भोजपुरिया शेर ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव कब का करे के बाबू खेसारी लाल यादव से अच्छा केहू नहीं के जानत। खेसारी लाल यादव के बहुत ही प्यारा बहुत लाजवाब गाना आइल बा जौन गाना का नाम हो धनी हो धन जौन की खेसारी म्यूजिक वर्ल्ड से आ रहा बा। और ई गाना में फीमेल गायक बड़ी शिल्पी राज, खेसारी लाल यादव शिल्पी राज की जोड़ी एक पीस लागेला। गाना गावेलन साथ में तो लागेला एकदम बिहार नंबर 1 रही गाना इनकर खेसारी लाल यादव शिल्पी राज के भाई बहुत बवाल गाना गावेलन शिल्पी राज। आ दोनों जना के फैन बेस बहुत खतरनाक बटे। खेसारी लाल यादव के तो कट्टर फैन बड़न, ई खुद खेसारी लाल यादव कहलन कि हमार फैन कहूँ छटक के ना जी। तो खेसारी लाल यादव के गाना आइल बा जौन कि खेसारी म्यूजिक वर्ल्ड से, तो देख लेते पावर खेसारी लाल यादव के फैन में खतना बा कि गाना कहाँ पहुँचाओ तो जौन में कि फिट डांसर बड़ी सपना चौहान। खेसारी लाल यादव सपना चौहान के विवाद चलत रहे लेकिन विवाद से मुक्त हो गए खेसारी लाल यादव और सपना चौहान के साथ एकदम उहे स्टाइल में उहे अंदाज में उहे लुक के साथ खेसारी लाल यादव के गाना आ रहा बा धनी हो धन जौन की गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी और एक म्यूजिक डायरेक्टर बड़े रोशन सिंह। तो समझ जा भाई कि गाना बहुत प्यारा होखे वाला बा। काहे कि खेसारी लाल यादव के 1.5 या 2 महीना के बाद गाना आवता। एग्रीमेंट फसल बार तो खेसारी लाल यादव के खेसारी म्यूजिक से गाना कोनो भी आ सकेला। तो खेसारी लाल यादव के सावन के गाना भी शूट हो गई बा। आ ई जौन गाना बा धनी हो धन अपन प्यारा स्टार अपन ट्रेंडिंग स्टार के देखो तनी कितना प्यार मिल रहा बा ई गाना से। काहे कि खेसारी लाल यादव ई गाना से बहुत उम्मीद कर रहा बा। कैसे बहुत दिन के बाद इनकर ई गाना आ रहा बा तो अपन फैन से उम्मीद कर सकलन खेसारी लाल यादव की गाना के प्यार दुलाल मिलो। टीजर आ गई बा लेकिन ई गाना कल सुबह आई तो जरूर सुनी हो एकदम बवाल ब्लास्ट होके वाला मार्केट में।